भाई सारे दर्शकां नै मेरी ओर तै हाथ जोड़ के भी राम राम। भाई सोशल मीडिया और जो इंस्टाग्राम की मैं थारे तै लगातार कहानी, मतलब जो घटना वारदात होण लग रही है, वे बताण लग रही हूँ। भाई पहले रवीना की और परवीन की बताई थी, जो कि भाई वा रवीना भ्याणे की थी, और दूसरी भाई प्रीति थी जो सोनीपत की, वा भी हमने आप तै बताई थी। जो भी दोनों की स्टोरी के है, सोशल मीडिया की, इंस्टाग्राम की है। भाई रवीना ने तो के है अपने पति का प्रेमी के साथ में मिलके ना गला घोट दिया। भाई सोनीपत का तमने बेरा ही होगा, बड़वासनी गांव के भाई जो है, उसने अपनी भाण ने भाई गोली मार के उसकी हत्या कर दी भाई। वा क्यों मारी थी भाई? वा इंस्टाग्राम के प्रेमी का साथ में ब्याह करना चाहवै थी। इसी कुछ भाई भी बात निकल के सामने आई थी। भाई जो ये दोनों वारदात है, वे के है उनके दोनों का ब्याह होने के बाद की वारदात है। भाई सोशल मीडिया जिस तरह इंस्टाग्राम पे कोई प्रेमी मिल जावे, फिर वो उसने बड़े बड़े सपने दिखाण लाग जावे। जो खुद का पति होवे, उससे भी उनने बैर होना स्टार्ट हो जावे है, के है वो भी भूंडा लागण लाग जाए उनने फिर। और जो भी सोशल मीडिया पे उसका प्रेमी बण्या था, तो वो मतलब उसने सबे किमे लागण लाग जाए भाई, वो है उसका सब कुछ हो जाए है फिर। तो भाई उसके साथ में के है, वा नई जिंदगी बिताना की सोचे जावे है, उसका चक्कर में वा के है भाई अपने पति ने भूंडा भी बतावेगी, बेरा नी के उसमें फिर लाख कमी काढण लाग जाएगी वा। मतलब जो प्रेमी उसका सोशल मीडिया, इंस्टाग्राम पर बण्या है, उसके खातर वा सब कुछ करण खातर तैयार हो जाए भाई। जो वो आपका बालकां ने भी छोड़ण खातर तैयार हो जाए भाई, आपका घर का ने भी छोड़ण खातर तैयार हो जाए, उस एक प्रेमी खातर भाई वा। तो भाई इस ढाल के के है, घणी है, मतलब बहुत सारी वारदात है जो सोशल मीडिया के जरिए हुआ है भाई। जो ये है वारदात है, ये है जो ब्याह के बाद की है। अगर शादी ते पहले भाई अगर कोई लड़की इंस्टाग्राम पे या फिर सोशल मीडिया पे किसी के संपर्क में आवे है तो भाई वा उसका क्या हाल है भाई? आजकल के युवा में भी बड़ा जोश भी है, के है वे ब्याही थ्याइयां ने या फिर ब्याही थ्याए आदमी लगा लो, तो भाई के है वे है एक दूसरे ते किसी ने चैट करे है, चैटिंग बैटिंग करे है, मतलब रील देखे है तो उनते बात कर लेवे है भाई। फिर वे के है एक क्राइम ने अंजाम दे देवे है, जिसके साथ में उनने जो अपना ब्याह करे है भाई उसका खातर भी उसका गिला कर देवे एक, मतलब वारदात कर देवे है भाई वे। फिर वो मतलब सोशल मीडिया पर मिले है, फिर उसने बुलावा फुसलावा, फिर उसका गिला ब्याह करे है, फिर वे के है एक नई कहानी सोचे है, फिर वो उसने किमे किमे सपने दिखावे है, फिर वा के है भी उसे के प्रेम में डल जावे है, फिर वे के है एक वारदात, एक क्राइम ने अंजाम दे दे फिर वे भी। तो भाई वे अपने बालकां ने भी मार दे है। तो भाई एक चीज सोच के देखो आप, जो जवान बालक है उन पे इस चीज का कितना असर पड़ता होगा, मतलब डबल पड़ेगा फिर भाई उसका। तो एक बार आप सोच के देखो, एक घटना भी भाई सामने निकल के आई है जो मैं आपने बताऊंगी। तो भाई एक लड़की अगर कुंवारी है, अगर उसका किसी इंस्टाग्राम पे किसी के लिए मतलब भाई बात हो जावे है या फिर अट्रैक्शन जो भी कुछ हो जावे है, तो भाई मतलब बातचीत होनी स्टार्ट हो जाए है उन दोनों की। उसके गेला ही भाई वा के है जिंदगी बिताण की सोच लेवे है, सबे किमे मतलब वो ही लगण लाग जाए उसने, जो भी उसके माँ बाप का प्यार है वो भी मतलब उसका आगे फीका पड़ जाए भाई, सब कुछ फिर वो छोरा ही दिखण लाग जाए फिर भाई। तो भाई वा उसके गेला जिंदगी बिताण की सोचे है, तो भाई उसके गेला के बने है? तो भाई आजकल के है कई ढाल की दुनिया भी है, कहेंगे भी अरेंज मैरिज के है, किसी ने जाणदे कोनी, किसी की सोच का कोनी बेरा, तो भाई उसके गेला जिंदगी आपां क्यूकर बिता लेंगे? भाई प्यार प्रेम करो, लिविंग में आओ, रिलेशनशिप बनाओ, वो मतलब भी जान पिछाण करो, फिर उसके गेला मतलब ब्याह करो। मतलब कई ढाल की दुनिया है भी, कईयां की सोच कुछ है, कईयां की सोच कुछ है। भाई सिरसा जिला का ऐलनाबाद तहसील और गांव है भी तलवाड़ा। तो भाई जिसकी सिरसा राजस्थान का बॉर्डर के पास में यो लागे है। भाई यो आखिरी गांव है बॉर्डर के पास में, तो मतलब भाई यो एक बड़ा ही गांव है। कमलेश नाम की एक छोरी भाई जिसने ईब 12 ही करी थी, तो भाई 12वीं में वा पढ़ा करती, तो के है भाई वा इंस्टाग्राम चलाया करदी। भाई पास में एक सिरसा जिला का एक कोई गांव है, उसके कुलदीप नाम के एक छोरा के गेला भी या संपर्क में आई फिर इंस्टाग्राम के जरिए। जो कुलदीप था भाई उसकी डबवाली तहसील पड़े है, गांव उसका भी कलवाना। उनकी फिर भाई आपसरी में बातचीत होने लगी, हेलो हाय भाई, इनकी फिर चैटिंग स्टार्ट हो गई धीरे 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 करके। फिर भाई इनके के है नंबर एक्सचेंज हो गए, तो इनकी फिर फोन पे बात होने लगी भाई। फिर भाई आपने बेरा है जो बाद की वो कहाणी होवे है, फिर के होवे है भाई, एक दूसरे ने भी फिर वे पसंद करण लाग जाए है। फिर के है भाई, वे एक जुकर जुकर आगे बढ़े है, न्यूए सीढ़ी आगे उनकी बढ़ती जावे है। तो 12 कर दे वे उसने लागे भाई, जो जिसके गेले कुलदीप नाम का छोरा जिसके गेले बात करया करदी, भाई इसके गेले यो ही तेरा सब किमे है, यो ही तेरा यार है, मतलब यो ही तेरा बटेऊ है, उसे के गेले भी वा के है जिंदगी बिताण की सोच लेवे है। फिर भाई वा भाई इसने 12th करने के बाद के है अपने करियर की कोन सोची, भाई तू अगर पढ़ लिख लेओगी तो आगे बढ़ जाओगी, काल ने तू भी आगे के करना चाहवे है, के बेरा भी जॉब भी लग जावे जे तैयारी करे तो बालक। फिर उसने भी के है कुलदीप के ऊपर विश्वास कर लिया। फिर के है भी आजकल के छोरे आपने बेरा है भी अपन न्यू कर लेंगे, मैं न्यू सरकारी नौकरी की तैयारी कर लूंगा, उड़े लाग जाऊंगा, प्राइवेट जॉब कर लूंगा थोड़ी बहुत। तो भाई वो के है ये चक्कर करके ना वो उसने फंसा लिया है अपने झांसा दे दे के। तो भाई 12 कर दे है उसने के है उसके गेले लव मैरिज का प्लान कर लिया। तो आपने बेरा ही है भाई आजकल घर आले मानने कोनी लव मैरिज खातर, उसने घर बताया तो भाई घर आले मानने कोनी उसके। तो भाई घर आला की बात भी सच्ची थी भाई, जो इंस्टाग्राम पे मिले है के बेरा भी फेक भी हो सके, कोई झांसा देके फंसा भी ले, तो भाई घर के भी तो सोचे या चीज भाई किसा होगा किसा नहीं, देख्या नहीं, घर बार देख्या नहीं, तो भाई अननोन पर्सन है, के बेरा काल ने थारी छोरी ने कमा के खुआ देगा, कि भाई घर क्यां का तो फिक्र हो ही जावे है इस चीज की। भाई आपने बेरा ये है भी अपने समाज में जवान छोरे है, बाद में ब्याह करना भी पड़ा है। फिर भाई के है, एक अरेंज मैरिज और लव मैरिज का बहुत फर्क हुआ है। अरेंज मैरिज में क्या हुआ है भी घर के भी देखे, माँ बाप भी देखे, रिश्तेदार भी देखे, आस पड़ोस वाले भी देख के आवे, उनका बीच का बिचौला भी होवे, काल ने भी कोई बात हो जावे तो घर के भी जावे, रिश्तेदार भी जावे, बिचौलिया भी जावे, भी उन्हें समझा के भी आवे। तो भाई इस चीज का फर्क होवे है। लव मैरिज में के है भी एक भाज के शादी कर ले है, ना माँ बाप फिर उसने बुलावे। तो भाई माँ बाप की एक यह इच्छा होवे भी थार जो बेटी है उसने बढ़िया घर में ब्याहवां, तो भाई ये अच्छी तरह ते रवे। तो भाई एक माँ बाप की उम्मीद के होवे है भी थारी बेटी सुखी रवे। तो भाई वा के है जो उसके घर के होवे है उनकी उम्मीदां पे पानी फेर के ने वा उसके गेले भाज के ने लव मैरिज कर ले है। कमलेश ने कुलदीप के साथ में लव मैरिज करी थी भाई 2023 में अप्रैल के महीने सिरसा के दुर्गा माता मंदिर में भाई उसने लव मैरिज कर ली थी भाई। तारीख थी 4 अप्रैल 2023 में दुर्गा माता मंदिर में करी थी भाई उसने लव मैरिज सिरसा के ही। तो भाई कुलदीप ने उसके गेले वादे भी कसूते कर रखे थे। तो भाई उसने सोचा भाई इब यो इतने वो करन लाग, झांसा में तो फंसा ही ली थी भाई वा, उसते कदे कुछ कहना कदे कुछ कहना। आपने बेरा है भी आजकल की जो पीढ़ी है कितनी मतलब हवा में आके न फेंकण लाग जे, के सपने दिखाण लाग जे उनती। भाई 12 करे बाद में तो के है भाई छोरी की उम्र भी छोटी होवे, इतनी भी समझदार भी कोनी होंदी वा। भाई इस टाइम में के है उसने प्यार हो जावे, फिर वे के है भी अगले उसने बड़े बड़े सपने दिखावे है। तो भाई उसने के है भाज के लव मैरिज कर ली। भाई छोरा वाले भी नाराज थे, भाई छोरी वाले भी नाराज थे। तो भाई के है ये कई दिन फिर बाहर रहे। तो आपने बेरा है भाई कै दिन एक बाहर रहोगे, जो लव मैरिज कर ली तो भाई कर ली। ये जो लड़के पक्ष वाले हैं भाई उनने सोची भाई काल ने के बेरा थारे बहू आवे के नहीं आवे, वे भी राजी हो गए भाई छोरा किमे करदा कोनी तो ले आओ। वे के हैं भाई जो छोरा पक्ष वाले हैं भाई बुला ले हुए उनती, और जो लड़की पक्ष वाले हुए हैं वे मतलब इब्बी भी वे उनते नाराज थे, वे बुलावे कोन थे छोरी ने। तो भाई कुलदीप भी खुश था और जो कमलेश थी वा भी खुश थी। जद फिर भाई ये के है घरां आके रहने लाग जे है। फिर मैंने बताई थी आप ते, अप्रैल में ब्याह था भाई, 2023 निकल गया, 24 निकल गया, भाई 25 के जनवरी का महीने में भाई जो कमलेश है वा के है प्रेग्नेंट हो जाए है भाई। भाई जो जो कमलेश प्रेग्नेंट हुई तो भाई जो इसके घर के हैं उनका व्यवहार है भाई वो सामने आने लग गया। जो उनकी बातें थी वे थी भाई सब कुछ उनका सामने आने लग गया भाई धीरे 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 करके। इसकी माँ का नाम है भाई रामेश्वरी, इसका बड़ा भाई है भाई संतलाल। तो भाई सासू का मन में देखो हो ही जावे है भाई थारी बहू यो कोन ले आई, यो कोन ले आई। तो भाई उसका न्यू हो गया भाई थारी बहू तो संदूक भी कोन ले आई। भाई आपने बेरा है भाई जो लव मैरिज करके भाई जणू बेड कोन ले आई, संदूक कोन ले आई, भाई तमने बेरा है भाई घरां के कौन चीज चाहिए, बेड चाहिए, सोफे, सब कुछ चाहिए भाई, अलमारी, शीशा, भाई एक पतीला भी कोनी आया। उसकी माँ फिर उसने के है भी धीरे धीरे ताने देण लाग जे है। कमलेश के है भी उनके ऊपर आरोप लगाण लाग रही है भाई, कहवे है भाई संदूक कोन ले आई। भाई संदूक की चीजां पे के है भाई इनके घर में धीरे धीरे मतलब भाई घरां लड़ाई होण लगी। तो उसकी सासू के है भाई, उसने बार बार ताने देण लाग गई। एक बात उरे लगाओ आप भाई, जो आपां अरेंज मैरिज करां हां, उसने सब कुछ देवां हां, जो लव मैरिज करे है भाई, वा के है अपने घरां कांटा ही मार के जावे है, तो माँ बाप उसने कुछ भी कोन देवे। तो फिर भी वा के है उसके ऊपर ताने मारण लग जाए है। तो फिर वा के सोचे है भाई, देख, ते ना तो तेरा भाई, सासू भी सोचे है या चीज, ना इसका परिवार आले, ना इसका बाबू, तो मतलब भी ब्याह तो कोन सकदे। वा उसने टोट मारण लागी धीरे धीरे भाई, ताने देण लाग जे है भी तू के ल्याई नंगड़ घरां की, आपने बेरा है भी लुगाई किसे किसे बोल मार दे है ये दूसरी लुगाई के ऊपर। तो भाई आपने बेरा है, फिर वे दूसरे भी लाग रहे। जो इसका भाई संतलाल था भाई, वो भी इसकी माँ का गेला लाग्या करदा, वो भी मतलब भाई यानी कि कमलेश का जेठ हो गया भाई वो तो, वो भी उसने ताने देण लग गया भाई। फिर वो धीरे धीरे करके भाई कब के लिया है तू म्हारे घरां, भूंडी सुगली, मतलब भाई इसे इसे शब्द यूज करे है। फिर कवे भी के म्हारे घरां कूड़ा ल्या के गेर दिया तने। फिर बाकी है भाई दहेज खातर भी रन के कहण लग जे है भाई, उनका मन में भी होया है भाई, जे और किते ब्याह करा तो बस संदूक भर के ल्यावर। तो मतलब भाई दहेज का लालच होण लग गया उसकी माँ का धीरे धीरे। भाई कुलदीप के साथ में जिसके गेले इसने लव मैरिज करी थी भाई, कुलदीप के ऊपर उसने विश्वास भी करा था भाई, उसने सोचा भाई चल कोई बात नहीं, नौकरी नहीं लगा तो भाई घर खर्चा चालण लग रहा है सही तरह, यहाँ तो मतलब भी रहण लग रहे हैं। तो भाई दोनों मिलके के है मेहनत कर लेंगे भाई, जो बालक होंगे उन्हें पढ़ा लिखा लेंगे, मतलब भाई अच्छी तरह उन्हें पाल लेंगे भाई। फिर वे तो भाई वाकई है कुलदीप ते बतावे है भी तेरी माँ मने न्यू कहवे है, तेरा भाई मने न्यू कहवे है। फिर वो कुलदीप के कहवे है भी वो जद तो बोल्या कोन करदा, कह्या करदा कोई बात नहीं, कहे जाण दे भाई, तू ना इन बातां पे ध्यान दिया कर, बोले जाण दे उन्हें जो कहवे। जुकर भाई धीरे धीरे टाइम उसका बालक होण में लग गया, तो भाई जुकर जुकर के है उनके ताने और ज्यादा बढ़ते जाण लग गए, उसकी माँ के और उसके जेठ के, जिसकी सासू है कमलेश की। तो वो भी भाई के है धीरे धीरे उनका गेला लागण लग गया भी वो जो उसकी माँ और उसका भाई कह्या करदे वो है उसने, वो फिर कमलेश ने ये बात कहण लग गया भी कुलदीप। एक बार आप भाई सोच के देखो, जो आदमी मतलब अपने माँ बाप ने छोड़ दे, अपना परिवार ने छोड़ दे, वो थारे गेला आवे है, फिर थमे उसका गेला के न्यू करो हो, तो वो के है भी भीतर ही भीतर टूट जाए है। सोचे भाई देख, जद तो मेरे ते इतने विश्वास दिलाया करदा, और यो ही मेरे गेला कोन लागे, तो के है लुगाई ओड़े मतलब हर जगह ते, हर तरफ ते भी टूट सी जावे है भी तू घर ते भी भाज के आ रही है, किसे का आगे बता भी कोन सकदी भी ये तेरे गेला के कर रहे हैं के नहीं। तेरा जो हस्बैंड है यानी कि कुलदीप है, वो भी इसकी माँ बाप का साइड में लेण लग गया भी, वो भी उसने के है ताने देण लग जे है। तो भाई जुकर जुकर धीरे धीरे सारे रास्ते बंद हो जा करे, वा फिर वा ये बात है कि है कमलेश गेला भी बड़न लग गई भाई वा फिर। तो भाई जो कमलेश है उसने के है वे नौकर की ढाल राखण लागे, सारा दिन काम करवावे, खाण पीण ने भी जे बारी आ जावे तो सूखे रोट पकड़ा देवे है। उसमें भी वे के है बे उसकी माँ है जो बार बार उसने उलाहने देवे है, कदे कुछ कवे, कदे कुछ कवे है, मतलब बे टोंट मारण लाग जे है। बे उसका जो जीना है वो बिल्कुल हराम कर दिया था। तो बे जावे तो जावे किने वा। तो भाई वा सोचे है भाई तू एक तो लव मैरिज करके आ रही, भी बतावे तो बतावे किसने भाई वा, भाई मेरे गेला ये चीज करण लाग रहे हैं। तो भाई वा भाज के न्यू आ रही घर के, उसने बुलांदे कोनी। भाई जो लेडीज होवे है वा के है भाई जे सासू ससुरा की और हस्बैंड की सहण भी लाग जे है, तो भाई वा वे न्यू सोचे है भाई या बोलदी तो किमे है ही कोनी। तो भाई के है उनका जो अत्याचार होवे है वो और ज्यादा बढ़ता जाण लाग जे है। भाई लिकड़दे बड़दे के कहूंगे, रोटी ल्या, पाणी ल्या, कासण मांज। तो भाई के है भाई उनका टॉर्चर होवे वो और ज्यादा बढ़ना स्टार्ट हो जावे है। तो भाई जब किमे बोल देवे जो जिसके गेला ये अत्याचार करे है लुगाई गेला, तो उनका के है भाई मारा पीटी खाण लाग जे, सीधा थप्पड़ देवे फिर वही। तो इसने भाई के है वे नौकर की ढाल रखण लागे, व्यवहार भी गलत करण लागे। तो भाई उनने न्यू सोचा भाई या किमे बोलदी तो है कोनी, फिर वे भी के है धीरे धीरे मारा पीटी भी करण लाग जे है उसके गेले। तो भाई जद या प्रेग्नेंट हुई तो भाई इसका हस्बैंड है जो कुलदीप, वो भी मतलब भाई बोल्या ना इबे बालक कोन करदे, इबे तो मतलब भाई जद नौकरी नाकरी किमे अपना है कोनी, आगे देखांगे, इबे तो अपना ब्योंत भी कोनी इतना भी के पढ़ावां लिखावांगे, मतलब भाई वो बात ने आला टालण लाग जावे, वो बच्चा चाहता कोनी भाई वो। तो उरे उसने सोचा भाई किमे ना किमे तो गड़बड़ है। तो भाई वा के कहवे है ना, मैं मतलब भाई जो मेरा बालक है मैं उसने गिरवाना कोन चाहती, अबॉर्शन कोनी करवांदी भाई मैं, इसने जन्म देऊंगी इस बालक ने, तो वा भाई उसकी साइड में कोनी लागे, वा उनकी ना तो माने भाई। तो भाई के है, जो इसका सासू है रामेश्वरी, जो इसका जेठ है संतलाल, तो भाई जेठ तो मतलब बड़ा हो गया, उसका घूंघट करना, तो भाई के है, उसके ऊपर या आरोप लगाण लाग रही है कमलेश कि उसने मेरे पेट के ऊपर लात मारी भाई। लात मारी तो भाई के है, उसके पेट में दर्द हो गया। तो भाई लात मारे, आपने बेरा भी है भई वा प्रेग्नेंट भी है, तो भाई उसका जो पेट में बच्चा हुआ है तो ऑटोमेटिक ही दर्द होगा भाई। तो पेट के ऊपर उसने, बताया जा रहा है भाई जेठ ने पेट के ऊपर लात मारी थी। फिर उसने भी के है अपने घर आला कुलदीप तै बताई भई मेरा तो न्यू न्यू पेट में दर्द होण लग गया, भई हॉस्पिटल में ले जाके एक बार चेक करवा लो, भई कोई दिक्कत तो नहीं होगी होवे। तो भई वो कुलदीप बोल्या, भई कोई इसी बात कोनी, मैं डॉक्टर धोरै जाऊंगा और पूछ आऊंगा, और जे होगी तो भई तेरी गोली दवाई ले आऊंगा मैं। तो भई वो के है गोली दवाई ले आया, बोल्या इस तै ले ले भाई, कमलेश तै बोल्या भाई ये गोली ले ले। तो उसने लगा भाई ये गोली तो ठीक कोनी तेरे खातर। तो उसने के करया भाई, उसने मना कर दिया लेण खातर भई ये गोली मैं कोनी लेऊं। तो भाई उसकी जो सासू है, जेठ है, कुलदीप है, उनने सारा ने मिलके धक्के तै उसका मुंह में गेर दी। तो भाई क्यों हो दी, पहले तो उसके पेट पर लात मारी, फिर उसते मतलब भाई गोली दे दी जो कि बच्चा गिराण की थी भाई वा। तो भाई इसके पेट में जो बच्चा था, फिर वो के है भई एक्सपायर हो जाए है। तो भाई ये डॉक्टर के धोरै लेके जावे, फिर वो कहे भई बच्चा तो कोनी रहा ही, मर गया भाई। तो इब तम सोचो भाई, जो बालक ने ही वे दवाई दे के न मरवा दे है, तो भाई इस घर में वा क्यूकर रह लेवेगी? कोई भी हो भाई, वा कोनी रह सके। जो भाई उसके गेला इसा इसा वे करण लाग रहे हैं, कदे उसने मारे है, कदे पीटे है, कदे जेठ ताने मारे है, कदे सासू ताने मारे है, तो भाई एक लेडीज है, वा कड़े लग सहन करेगी? फिर भी के है भई वा सहन करके ना ओड़े रह गई। तो भाई फिर के इनने के करया भाई, एक दिन ज्यादा मार पीट के ना उस ती, कमलेश ती, और घर तै बाहर काढ दी भाई वा। तो भाई आपने बेरा ही है, एक माणस का भी जमा आखिरी हाल है, तो वो के करे है, तो वा के है भाई अपने घरां चली जा भाई, और तो जावे कड़े भाई, इनने भी घर तै काढ दी, घर के इसने बुलांदे कोनी, और कड़ियां जा कोनी सकदी, तो वा के है अपने घरां चली जावे भाई। फिर वा तो सोचे तो उसने भी तू के मुंह के लेके जावेगी तेरे घरां, जाण तो लागी भाई। गलती बेशक कर रखी हो उसने लव मैरिज करण की भाई, देख जन्म देना जिनने दे रख्या है माँ बाबू ने भी, तो भाई पछतावा भी होवे भई तने कितनी बड़ी गलती कर दी। और भाई भूले भी कोन जावे किसे पे अपने माँ बाप। तो भैया छक्के पीटी और छक्के मतलब कसूते इस तरह इसकी माँ ने ताने दिए थे सासू ने। तो भाई वा के है, ये थम देख लो भई, जो इंस्टाग्राम वाले छोरे के लवर लगा लो भई, छोरा लगा लो, उसके घर ने भैया छोड़ के ना अपने घर आ जाए है। तो भाई जाए बाद में इसने कंप्लेन कर दी भई, थाने में रिपोर्ट दे आई है। मार्च के महीना में दे के आई थी भैया दहेज का, और भाई मेरे गेला मारा पीटी करे है, मेरे सासू मेरे ताने देवे है, और भाई मेरे पेट पे भी उनने लात मार दी थी, जो मेरा जेठ है। तो भाई ये सारी रिपोर्ट के है वा थाने में लिखवा के आवे है। तो पुलिस वाला ने सोचा भई घर का ही मामला है, कोई बात नहीं, एक दो बारी बुलावांगे तो ये के है भई इनका जो मामला है वो सुलझ भी जावे, के मान भाई पति पत्नी का हो भी जावे आपसरिया में। तो उनने भी एक दो बारी वे भी बुलाई, ये भी बुलाए इकट्ठे। एफआईआर भी हम जद लिखांगे तेरी, जद लग हम पूरी मतलब इस वारदात की जो के है भई सारी जद लग घटना निकाल के नहीं ले आवां, उनने मतलब इब लग करी कोन थी। तो भई हम पूरी जांच करके ही फिर तेरी लिखांगे। तो भाई एक दो बार वे बुलाए तो फिर भी के है इनका इब लग केस के है दर्ज कोनी होया था। फिर इसने के है भाई, चिट्ठी लिखी अनिल विज धोरै भाई, और जो मुख्यमंत्री है उनके धोरै चिट्ठी लिख के न भेजी इसने। फिर भी ऊपर ते आदेश आए। तो भाई ईब के है, फिर भी उनके आदेश आए बाद में ईब केस दर्ज होया, फिर ईब कार्रवाई होनी स्टार्ट हुई है। भाई लव मैरिज के चक्कर में थम देख भी सको भई के के बन जाए है। एक बार थमने मैं स्क्रीन पे दिखाना भी चाहूंगी भाई इसने के के उसमें दर्ज करवाया है केस में। वे नादान बुद्धि थी और 12वीं कर दे के है उसने, कुलदीप ने मीठी मीठी बातां में या बुला के ना उसके गेला लव मैरिज कर ली भाई। भई इंस्टाग्राम पे म्हारी बात हुई थी। ईब के है भई कमलेश ने इतनी मतलब सोधी आ गई, जब तो वा भी बालक थी। ईब 2 साल में उसने हर एक चीज का बेरा पट गया भाई, यो सही है, यो गलत है, भाई ये बोल उनने बोले हैं, मतलब इब उसने कोर्ट में फाइल, मतलब भी केस दर्ज कराना भी आ गया भाई। इब उसने 2 साल में सब किमें सीख लिया भाई, और सब किमें उसने देख लिया भाई। इब थमे देख लो भाई, उसने कड़े वो इंस्टाग्राम पे मिला, 12वीं क्लास में थी भैया, तो भाई उसने फिर उसके गेल भाज के न लव मैरिज भी करवाई, फिर उसने पुलिस आला तै सिक्योरिटी भी ली, फिर इनने मतलब भाई अपने घर के छोड़ के ना उसके गेल ब्याह भी करवा लिया, सासरे भी जा ली। फिर इब भाई तम देख भी सको, इब उसे के ऊपर या केस दर्ज करने लाग रही है भाई। इनका इब कोई मामला मतलब भी क्लियर कोनी हुआ, इब भी इनका चलने लाग रहा है कोर्ट में। ठीक है भाई, आप भी कमेंट करके बताइयो भी आपने के सही लाग्या, आपने के गलत लाग्या।